चीज करे चे अब तो सब करे चे बच्चे बाबा हमारे जीवन लेके क्या हमें बाबा बाबा हम दिखे रखो अच्छा बाबा हमारे रोबोट की तुम्हारे एक टू माया है ना बाबा हमारे पास तो एक राजा नहीं एक जो तुम्हें उल्टा पलटा किसी कोड़े फिलते আমি তাহলে কি নিয়ে থাকতাম বাবা কিছু তুমি আর মাঝে আমার কি আছে কিছু কত বল কি নিয়ে থাকতাম কিছু কত বলে না কিছু কত বলে না মা তুমি তুমি নিজে মরতে গিয়েছিলে এর আগে আমাকে তো মেরে ফেলতে পারতে মেরে ফেলো না আমাকে কি বলছিস আমাকে মেরে ফেলো কিছু কি বলছিস কত বলিস তুমি गोष्ठी शुद्ध सबाई के घाट धक्का दिए बाड़ी बार कर देवे तक विश्वास कर